ना ए बेबे, इब मैं तो कोनी कहूँ, 99% नंबर आए छोरी के। हाँ, एक 10वीं में थी, एक 12वीं में थी। 12वीं आली के तो 99 पॉइंट आए अर 10वीं आली के 99.9, यानी कि इतनी सी कसर रह रही होगी, नहीं तो 100 के 100% आवे। दो छोरी बेबे, जमा जी सा आ गया मेरा तो कति जमा। और हाँ, इसका बाबू तो कहवै था, बोल्या, न्यू बोल्या, दोनुआं का बोल्या, इब्बे रिश्ता देख आवां, 4 साल पाछे कर देंगे। मेरी तो रजामंदी है नी, बाकी देख लेंगे वे घर के बड़े स्याणे। हाँ, इब देख ले, ये +2 में भी वो मारी जा है दुनिया में, फलाणे की 12वीं हो, धकड़े की 12वीं हो, मुकड़े की 12वीं, 12वियां में देख ले, सारी छोरियां ने परचम लहराया है। हाँ, छोरे का किते टोया नाम पाया छोरियां का तो, अर सारा घर का काम करया करदी बेबे। दादी कै जाया करदी, जमा न्यू म्हैस के खलीले और सारे तोड़ने आवे कती। दादा के गेल्या एक एक काम करे करदी। हाँ, मार कोनी खावे, इब तो बस आड़े ती का ही डर था, और के। हाँ, देखो बे, इब आगे वो पेपर देवेंगी ना, कॉलेजां में तो नहीं करवाणी। इन कॉलेजां में जमा ए छोरियां का कड़तू हो जेगा कती। सीख भी बहुत बुरी चीज होवे है। खैर, मैं तो न्यू ए रहूंगी गेल्ला, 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 गेल्ला। हाँ ना, पहला उठ के टेम कितना क लागे है, घर के काम में कितना क टेम लागे है। जब ये पढ़दी हो, चा पाणी की जुकर, जो भी पीणा पैणा है न, बाहर का नी लेण दूं जमा, घर का बणाऊं सारा सौदा। हाँ, रात ने इनके सिर में मालिश करके सोऊं, फै फै आ जाई ना नींद। तड़के इतनी सुख तै उठे, जमा न्यू चैन की नींद सो के। अर बेबे ठाऊं देख, सेम टेम पे सुआऊं अर टेम पे ठाऊं, या आदत मैंने डाल रखी है। हाँ ना, वा आदत कोनी डाली न्यू, सारी सारी रात तामे पढ़ी जाइयो और फेर दिन में सोई जाइयो। म्हामे भी न्यूए मेरी माँ ठाया करदी अर न्यूए मन्नै आदत पड़ रही। न्यूए ये बतावे हैं, इनका बड्डा भाई भी न्यूए लालटेन ला के ना सारे चुगरदे बैठ जे करदे। न्यूए अपने 10-11 बजे ती पढ़े अर फेर तड़के फेर अपने 4 बजे उठ ले। या ए आदत कती खानदानी आदत तो या ए हो अभी। पर खानदान का आड़े तो बेरा पटे है। और रात तो न्यू जागी जा निशाचरां की ढाल, हैं, अर फेर मारी जा बात, नींद नी आई, नींद नी आई, नींद नी आई। ये आपां ने कोनी लाए कदे भी। ना बेबे, छोरा देखेंगे घर के देख। हाँ, इब्बे तो इनकी उम्र ए कोन थी कहण की, इब्बे तो इन्हें चाह था, अब कितने नंबर आओगे, मैं दीदी तै फालतू लूंगी, वा न्यू कहती मैं छोटी तै फालतू लूंगी। जमा टक्कर की दे दी, फिर भी थोड़ा कसर रहगी। फिर मैंने न्यू कह दिया, कोई बात नहीं बेटी, ये तो क्लासां का अंतर हो गया। हाँ, और इसकी दादी धोरे बैठ के सारे तो भजन सीख ले। आधे तो बेरा है, हिंदी ने तो ये जमा कती इसकी दादी के भजनां में तो सीखें सारी। बेरा कोनी पटा उनने, अर ये दैड़दे ही बता देंगी कृष्ण के दो नाम। हाँ, अर कृष्ण के पिता के नाम। जब इसकी दादी न्यू कहवै नी, अक मैं तन्नै बूझूं रे कान्हा, तेरे पिता का नाम के है? और वो, मतलब, बेरा नी गाया तो करे, क्यूकर गाया करे मेरे, क्यूकर गाया करे बेटी वो? अच्छा, अच्छा, अच्छा। बेटा नंदलाल का असल योए है। हाँ, यो तो मेरे भी याद हो रहा है। बेटा नंदलाल का असल ग्वाल का, वो चोरी चोरी माखन खा गया मेरी माँ, चोरी चोरी माखन खा गया मेरी माँ। ये बेरा रसोई में ए न्यू गा लेंदी, मेरे न्यू करदी, चोरी चोरी माखन खा गया मेरी माँ। मेरे पक्की जच जांदी, मखा आज इन्ने मक्खन चाहिए, अर दही बना देंदी मैं तो। हाँ, मैं पूछूं रे तेरा नाम कौन सा, वो तो कृष्ण कन्हैया बता गया मेरी माँ। चोरी चोरी माखन खा गया मेरी माँ। मैं पूछूं रे तेरा गाम कौन सा, वो तो मथुरा रे बिंदरा बता गया मेरी माँ। चोरी चोरी माखन खा गया मेरी माँ। मैं पूछूं रे तेरा बाप कौन सै, वो तो वासुदेव नंद बता गया मेरी माँ। चोरी चोरी माखन खा गया मेरी माँ। मैं पूछूं रे तेरी माँ है कौन सी, वो तो देवकी यशोदा बता गया मेरी माँ। चोरी चोरी माखन खा गया मेरी माँ। ये बात तो म्हारे दादी ने है नी, इनती भजनां में न्यू सिखा दी थी। जब न्यू इनने बेरा पट गया, जब और बालक न्यू पर्यायवाची लिख दे नी, अर वो न्यू कहंदी अके वासुदेव और नंद है कृष्ण के पिता का नाम। ये तो दादी आड़ा भजन, वो माला फेरे नी, जब बेरा नी कितने किस्से तो इनका फ्री के याद हो रहे हैं। तो घर में ऐसा माहौल राखणा जरूरी है। घर में आप तो सांडणी पड़ी रहवे है न्यू, सारी रातां लागी रहवां, बोल्या, "इब हमें लाइव चलावां, इब हमें न्यू करां, न्यू करां।" बेबे देख, पढ़ जेंगी, लिख जेंगी, तो जमा इनकी मौजे मौज है। अर सरकारी में हो जेगा तो ठीक है, अर नहीं तो सिंपल बीए में तो इसका पापा भी न्यू कह था, फेर करवावांगे प्राइवेट। अर इन नंबरां के हिसाब तै देखी, इनके नंबर आवेंगे जमा टॉप के, ना तो म्हारे पे विदेशां में भेजी जावें, ना हम किते और दूर भेजां। ए बेटी, घर का काम सिखाया जमा शुरू तै। आदमी ने के करना है, अपना आप ठीक राख के ने, संस्कार राख के, अर देश का नाम तो कोड्डे बर, घर का नाम कोड्डे बर, अपना नाम किसे टाइम ऊंचा कर ल्यो। इब तई तो है बेबे हाथ तले की, जमा राखां भी हाथ तले की गे। एन इनकी भी पूछां घोट के कती राख देनी। ये जमा पूरी गैलरी पड़ी है आड़े, क्यूकरे नाचो, क्यूकरे गाओ, इनका टाइम फिक्स कर रख्या है, ठीक है। अर इब तो इनती कहण की जरूरत कोनी, इब तो इनका आपे हो गया। बस मन्ने तो इब ती लागना था, बड्डी थी हुशियार, बड्डी के गैल्ले गैल्ले छोटी न्यू डाला पड़ गया इसने। और ना कदे न्यू काली आई, एक दो छोरी हैं, इब देखिए मेरे सारी पूछण आवां पड़ोसण, इब आ लेंगी काम कर कर के, हाँ ए, तन्ने तो घरां ए जमा कसूती पढ़ा दे। बेबे मन्ने नहीं पढ़ाई, देख पढ़या बालकां ने, पढ़या इन छोरियां ने जमा कती। आशीर्वाद देओ, इनने देओ। मैं तो जमा कती भगवान ता हाथ जोड़ के करूँ, ए मेरे मालिक सच्चे, इसी औलाद सबने देवे, सबने कती। हाँ, न्यू कोनी के न्यू बोर मार दे हांडी जावां, फिर अक मारे बतेरी, फिर मेर लेवे तो बालक की टेम पे मेर लेवे। हाँ, फिर वो बालक इतना करे भी कोनी, बे टेम पे मेर ले ले तो। मन्ने इतनी जरूरत ए कोनी पड़ी। यहाँ पे न्यू थोड़ा बहुत इनमें हो भी जांदा नी, मन्ने न्यू बेरा पड़ जांदा। मैं तो इनकी है नी, एडवांस में पेंसिल मन्ने पूरी कदे नी दी बेबे इनती ना, मैं कट्ठी ल्या कर राख लेंदी, वहाँ सी करे ये, इब समझदार होई पाछे। अर फिर वा आदत पड़ गई। क्यों, एक तो ये न्यू सोचे अक भाई मेरी एक सी होनी चाहिए, इसकी बढ़िया ल्या दी इसकी, मैं तो एक में तो आधी आधी कर दूं न्यू। हाँ, एक के में तो आधी आधी कर दे इनकी, ना वा रोला करे, ना वा रोला करे। इरेजर जिसने कवां, रबड़ कवां, मटेन खातर, ओ भी आधा आधा दे द्यूं। हाँ, आह, ओड ओड फेंक दे, इतना सा भी रह जे नी, उसते भी जमा न्यू मटेवेंगी पहला। ना, शॉर्पनर इनती न्यारा न्यारा दे द्यूं, अर न्यारे न्यारे रंग का दे द्यूं। हाँ, फिर यू तेरे रंग का, यू तेरे रंग का, इस रंग का तेरा है। उस पे फिर ये लड़ाई मचा दे, इन्हें बहाना मिल जे नी लड़ाई करण का। उम्र है नी या। हाँ, न्यू राख के, अर इनकी जमा ए न्यू खाट घाली, अर एक जनी ने नींद आंदी नी, दूसरी आए के मने बता जांदी, हाँ, मम्मी ए छोटी सोवे है, मम्मी ए दीदी सोवे। मैं तो जाके ने ना, मारया नी बेबे कदे भी। मैं तो उनके जाके आँख्यां में फूक मार देंदी, उनके आड़ै आँख्यां में ठंडी ठंडी हवा लागे नी, एकदम तै न्यू उठदी, "ओ मम्मी, क्या है आप भी?" मारण तै नी बाळक सुधरदा। फेर इन्हें बेरा पट गया था। फेर मैं बीच में बैठ के इनकी सुणी जांदी, फेर इनकी लड़ाई माची जांदी, पहला मेरा सुण, पहला मेरा सुण, पहला मेरा सुण। फेर मैं न्यू करदी, मखा अच्छा दोनों जणियां ने लिख लिख के दिखाओ। फेर ये लिखण लाग जांदी। अर मैं किताब लेके ना, मेरी नजर न्यू ए रहे करदी फेर, क्योंकि मैं मिला ल्यूं। इतना मन्नै न्यू कोनी, इन आळे न्यू आवे, म्हारे आळी थोड़ी कम थी नहीं। फेर मैं तो जमा किताब लेके उसका मैं एक एक, एक एक शब्द मिला दूं, अर फेर जो मेरे समझ में आवे मैं उन्हें बता भी दूं। हाँ, फेर आराम करण का इनका न्यू टेम होया करदा, के भाई अपना इब उठ आठ ल्यो ताम, अर मैं सुबह का नाश्ता मन्नै बणा दिया, अर उठ के फेर ये आपे खाया करदी अर धर आंदी। फेर ये आपे न्यू थोड़ी समझण लागी ना, मम्मी सारा दिन लागी रहो, इसकी दादी बता देंदी, आए खप्पर भरणी हो ताम, बोलै न्यू है इसकी दादी थोड़ा। बोले, ते ओड ओड सांडणी हो रही ताम, तेरी माँ का थोड़ा बहुत, सारा दिन इन किताबां में बड़ी रहो, किताबां में, तेरी माँ का भी थोड़ा बहुत करवा दिया करो। फेर ये एक जणी तो झाड़ू ला देंदी अर एक जणी पोछा मार देंदी, मेरे भी सारा लाग जांदा। बर्तन के तो मैं घाट करवाया करदी, बर्तन तो मैं खुदे करके राजी हूँ। वो थोड़े बहुत धरे होनी छोटे मोटे, जब तो ये कर दिया करें। लेकिन मैं तो मेरी दोनों बेटियां नै, मेरी बेटी हो, बस न्यू ए चाली जाए। ही मरत में तो एनर्जी इतनी आ रही, मैं तो आपे आप काम करी जाऊंगी, आपे आप काम करी जाऊंगी। हाँ, इब आगे देवेंगी नी, टेस्ट देवेंगी। हाँ, वो उसकी भी गेल्ला गेल्ला कर रही हैं। उनकी आधी आधी किताब तो मैंने सुन ली थी इन पे। ना ही इसका पापा जमा राजी रहो है, न्यू कहे के बाहर इतना इतना ट्यूशन पे भेजा करदे। मन्ने समझाया था, वो तो ला रहा था रट, उसके ढब्बियां की कई बालक जांदे होंगे नी, ओड़े इसका ट्यूशन ला दे। मैं ट्यूशन आले के करवावेंगे, आजकल इस फोन में भी सब किमे आवे है। और एक कूण में न्यू किताब धर ले कती, और धर के कूण में एक एक न पढ़ी जावे और करी। वा जानवी, जानवी, हाँ, वा देख ले ना, उसका बाबू सारे साल का कोर्स, मैं इन्हें ये उदाहरण दिया करदी, वा चैप्टर न्यू बांट लिया करदी, अक यो देख, हमने पूरा साल के जरूरी है करना, हम 3 दिन में इस चैप्टर ने खत्म कर देंगे, रे या किताब इतने दिन में। मन्ने इनती ये बात बहुत सिखाई। इनका असर पड़्या बेबे, खूब पड़्या, लेकिन गेल्ला खूब बात करनी पड़े। न्यू कोनी, आप तो हांडी जा, आज मैं पड़ोस में जाऊं, आज मैं सत्संग में जाऊं, आज मैं न्यू जाऊं, आज मैं न्यू जाऊं। वा पढ़ाई कोई पढ़ाई कोनी होंदी। पढ़ाई होवे जमा न्यू भीतर तै लैन के भीतर तै जाके न्यू खोज ल्यावे कती। हाँ, ये तो बस तने बीच तै पाड़ दूंगी, तने न्यू कर दूंगी, तने न्यू कर दूंगी। मन्ने ये बात इन छोरियां ती कद्दे नहीं सुणन दी। हालांकि मैं जवाब देंगी, एक कान जाके बना लिया करदी। हाँ, अर मैं तो ना आण लाग रही के पड़ोस की भी इनके धोरै आके बैठ कर पढ़ के जा रही, उनके भी अच्छे आए हैं, उनके भी 90 तै ऊपर भी आए, 80 तै ऊपर भी आए। न्यू कहे, "बेबे, म्हारी तो थारियां का गेल्ला पार उतरी।" मैं के बेरा बेबे, म्हारी थारियां गेल पार उतरी के न्यू है, ये तो भगवान की मर्जी है। हाँ, सारा साथी सारी इकट्ठी देवेंगी। इनका तो किमे फायदा कोनी, 2-4 नंबर, 2-4 परसेंट का ऊपर नीचे आ जाए। इब भी सारी न्यू कहे, "आंटी, म्हारा भी सुन लिया करो।" फिर मैं इब तड़की जल्दी उठ के है नी, 4 बजे मैं भी गेल्ला उठ के सारा काम निपटा दूं, फिर इनकी नहा धो के किताबां पे बैठ जाऊं। और मैं तो ओड़े राम राम भी भजी जाऊं। इतना ये लिखाई का कुछ करें, इतना मैं कापी पर राम राम लिख लूं। सबने राम राम बेबे, घणी बता दी आज तो।